मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च तुं'दा सभनें दा इक बारी फ्ही मता-मता सुआगत ऐ। अज्ज इस चर्चा गी शुरू करदे होई दिलो-दिमाग च किन्नियां गै भावनां उमड़ा करदियां न। साढ़ा ते तुं'दा मन की बात दा एह् साथ अपने 99वें पायदान पर आई पुज्जा ऐ। आम तौर पर अस सुनने आं जे 99 दा फेर बड़ा करठन होंदा ऐ। क्रिकेट च ते नर्वस नाइंटीज़ गी बड़ी औखी पड़ांऽ मन्नेआ जंदा ऐ। पर जित्थें भारत दे जन-जन दे मन की बात होऐ, उत्थें दी प्रेरणा गै किश होर होंदी ऐ। मिगी इस गल्लै दी बी खुशी ऐ जे मन की बात दे 100में एपिसोड गी लेइयै मुल्ख दे लोकें च बड़ा जोश ऐ। मिगी बड़े सारे संदेश मिला करदे न, फोन आवा करदे न। अज्ज जिसलै अस आजादी दा अमृतकाल मना करने आं, नमें संकल्पें दे कन्नै अग्गें बधा करने आं, तां 100में मन की बात गी लेइयै तुं'दे सुझाएं ते विचारें गी जानने आस्तै में बी बड़ा उत्सुक आं। मिगी तुं'दे ऐसे सुझाएं दा बेसब्री कन्नै इंतजार ऐ। उ'आं ते इंतजार म्हेशां होंदा ऐ, पर इस बारी बिंद इंतजार मता ऐ। तुं'दे एह् सुझाऽ ते विचार गै 30 अप्रैल गी होने आह्ले 100में मन की बात गी होर यादगार बनाङन। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च असें ऐसे ज्हारें लोकें दी चर्चा कीती ऐ जेह्ड़े दूएं दी सेवा लेई अपना जीवन समर्पित करी दिंदे न। केईं लोक ऐसे होंदे न जेह्ड़े धियें दी शिक्षा लेई अपनी पूरी पिंशन लाई दिंदे न। कोई अपने पूरे जीवन दी कमाई पर्यावरण ते जीव सेवा लेई समर्पित करी दिंदा ऐ। साढ़े मुल्ख च परमार्थ गी इन्ना उप्पर रक्खेआ गेआ ऐ जे दूएं दे सुख आस्तै लोक अपना सब किश दान देने च बी संकोच नेईं करदे। इस करियै ते असेंगी बचपन थमां शिवी ते दधीची जनेह् देह दानियें दियां क्हानियां सनाइयां जंदियां न। साथियो, आधुनिक मैडिकल साइंस दे इस दौर च अंगदान कुसै गी जीवन देने दा इक बड़ा बड्डा जरिया बनी चुके दा ऐ। आखदे न, जेल्लै इक व्यक्ति मौत दे बाद अपना शरीर दान करदा ऐ, तां ओह्दे कन्नै अट्ठ शा नौ लोकें गी इक नमां जीवन मिलने दी संभावना बनदी ऐ। संदोख दी गल्ल ऐ जे अज्ज देसै च अंगदान दे प्रति जागरूकता बी बधा करदी ऐ। ब'रे 2013 च साढ़े मुल्ख च अंगदान दे 5000 शा बी घट्ट मामले हे, पर 2022 च एह् गिनतरी बधियै 15,000 थमां मती होई गेई ऐ। अंगदान करने आह्ले व्यक्तियें, उं'दे परोआर ने वाकई बड़ा पुन्न दा कम्म कीता ऐ। साथियो, मेरा बड़े समें थमां मन हा जे में ऐसा पवित्र कम्म करने आह्ले लोकें दे मन की बात जानां ते इसी देशवासियें दे कन्नै बी सांझा करां। इस करियै अज्ज मन की बात च साढ़े कन्नै इक प्यारी जनेही धी, इक खूबसूरत गुड़िया दे पिता ते उं'दी माता जी साढ़े कन्नै जुड़न जा'रदे न। पिता जी हुंदा नांऽ ऐ सुखबीर सिंह संधू जी ते माता जी हुंदा नांऽ ऐ सुप्रीत कौर जी। एह् परोआर पंजाब दे अमृतसर च रौंह्दे न। बड़ी मन्नतें दे बाद उ'नेंगी इक बड़ी खूबसूरत गुड़िया, धी होई ही। घरै दे लोकें बड़े हिरखै कन्नै ओह्दा नांऽ रक्खेआ हा अबाबत कौर। अबाबत दा मतलब दूएं दी सेवा कन्नै जुड़े दा ऐ, दूएं दा कश्ट दूर करने कन्नै जुड़े दा ऐ। अबाबत जेल्लै छड़ी 39 दिनें दी ही, उसलै ओह् एह् दुनिया छोड़ियै चली गेई। पर सुखबीर सिंह संधू जी ते उं'दी घरैआह्ली सुप्रीत कौर जी होरें उं'दे परोआर ने बड़ा गै प्रेरणा देने आह्ला फैसला लैता। एह् फैसला हा 39 दिनें दी उमरी आह्ली धी दे अंग दान दा, ऑर्गन डोनेशन दा। साढ़े कन्नै इस बेल्लै फोन लाइन पर सुखबीर सिंह ते उं'दी श्रीमती जी मौजूद न। आओ, उं'दे कन्नै गल्ल करने आं। सुखबीर जी, नमस्ते। नमस्ते मानजोग प्रधानमंत्री जी, सत श्री अकाल। सत श्री अकाल जी, सत श्री अकाल जी। सुखबीर जी, में अज्ज मन की बात दे सरबंधै च सोचा करदा हा तां मिगी लग्गा जे अबाबत दी गल्ल इन्नी प्रेरणा देने आह्ली ऐ, ओह् तुं'दे गै मुहै चा सुनां, की जे घरै च धी दा जन्म जिसलै होंदा ऐ तां नेकां सुखने, नेकां खुशियां लेइयै औंदा ऐ, पर धी इन्नी तौले चली जा, ओह् कश्ट किन्ना भयंकर होग, ओह्दा बी में अंदाज़ा लाई सकनां। जिस चाल्ली कन्नै तुसें फैसला लैता, तां में सारी गल्ल जानना चाह्न्नां जी। सर, भगवान ने बड़ा शैल बच्चा दित्ता हा असेंगी। बड़ी प्यारी गुड़िया साढ़े घरै च आई ही। ओह्दे पैदा होंदे गै असेंगी पता चलेआ जे ओह्दे दमाग च इक ऐसा नाड़ियें दा गुच्छा बने दा ऐ, जेह्दी बजह करी ओह्दे दिलै दा आकार बड्डा होआ करदा ऐ। तां अस हैरान होई गे जे बच्चे दी सेह्त इन्नी खरी ऐ, इन्ना खूबसूरत बच्चा ऐ ते इन्नी बड्डी समस्या लेइयै पैदा होआ ऐ। तां पैह्ले 24 दिनें तगर ते बड़ा ठीक रेहा बच्चा, बिल्कुल नार्मल रेहा। चानचक्क ओह्दा दिल इकदम कम्म करना बंद होई गेआ। तां अस तौले उसगी अस्पताल लेइयै गे। उत्थै डाक्टरें उसगी परतियै होश च ते लेई आंदा, पर समझने च टाइम लग्गा जे इसगी केह् दिक्कत आई। इन्नी बड्डी दिक्कत जे छोटा जनेहा बच्चा ते चानचक्क दिलै दा दौरा पेई गेआ। तां अस उसगी इलाज आस्तै पीजीआई चंडीगढ़ लेइयै गे। उत्थें बड़ी बहादुरी कन्नै उस बच्चे ने इलाज लेई संघर्ष कीता, पर बमारी ऐसी ही जे ओह्दा इलाज इन्नी लौह्की उम्र च मुमकन नेईं हा। डाक्टरें बड़ी कोशश कीती जे उसगी रिवाइव करवाया जा। जेकर छेमें म्हीने दा आले-दुआले बच्चा चली जा, तां ओह्दा आपरेशन करने दी सोची जाई सकदी ही, पर भगवान गी किश होर मंजूर हा। उ'नें छड़ी 39 दिनें दी जिसलै होई, उसलै डाक्टरें ने आखेआ जे इसगी परतियै दिलै दा दौरा पेआ ऐ। हून मेद बड़ी घट्ट रेही गेई ऐ। तां अस दौनें मियां-बीबी रोंदे होई इस फैसले पर पुज्जे जे असें दिक्खेआ उसगी बहादरी कन्नै जूझदे होई, पर बार-बार इ'यां लग्गा करदा हा जि'यां हून चली जाग, पर फ्ही रिवाइव करै करदी ही, तां असेंगी लग्गा जे इस बच्चे दा इत्थै औने दा कोई मकसद ऐ। तां उ'न्नै जिसलै बिल्कुल गै जवाब देई दित्ता, तां असें दौनें फैसला कीता जे की नेईं अस इस बच्चे दे अंग दान करी देचै। शायद कुसै होर दी जिंदगी च लोऽ आई जा। फ्ही असें पीजीआई दे जेह्ड़े प्रशासनिक ब्लाक ऐ, ओह्दे च राबता कायम कीता। उ'नें साढ़ा मार्गदर्शन कीता जे इन्ने लौह्के बच्चे दी छड़ी किडनी गै लैती जाई सकदी ऐ। परमात्मा ने हिम्मत दित्ती। गुरु नानक साहब दा फलसफा ऐ, इस्सै सोच कन्नै असें फैसला लेई लैता। गुरुएं जेह्ड़ी शिक्षा दित्ती ऐ जी, उसी तुसें जीइयै दस्सेआ ऐ जी। सुप्रीत जी हैन क्या? उं'दे कन्नै गल्ल होई सकदी ऐ? जी सर। हैलो। सुप्रीत जी, में तुसेंगी प्रणाम करना। नमस्कार सर, नमस्कार। सर, एह् साढ़े आस्तै बड़े मान्नै आह्ली गल्ल ऐ जे तुस साढ़े कन्नै गल्ल करै करदे ओ। तुसें इन्ना बड्डा कम्म कीता ऐ ते में मन्नना, मुल्ख एह् सारियां गल्लां जिसलै सुनग तां बड़े लोक कुसै दी जिंदगी बचाने आस्तै अग्गें औङन। अबाबत दा एह् योगदान ऐ, एह् बड़ा बड्डा ऐ जी। सर, एह् बी गुरु नानक बादशाह जी हुंदी शायद बख्शीश ही जे उ'नें हिम्मत दित्ती ऐसा फैसला लैने च। गुरुएं दी किरपा दे बगैर ते किश होई गै नेईं सकदा ऐ जी। बिल्कुल सर, बिल्कुल। सुखबीर जी, जिसलै तुस अस्पताल च होगे ते एह् ल्हाई देने आह्ली खबर जिसलै डाक्टर ने तुसेंगी दित्ती, ओह्दे परैंत बी तुसें स्वस्थ मनै कन्नै, तुसें ते तुं'दी श्रीमती जी होरें इन्ना बड्डा फैसला कीता। गुरुएं दी सिक्ख ते है गै ऐ जे तुं'दे मनै च इन्ना बड्डा उदार विचार ते सच्ची-मुच्ची अबाबत दा जेह्ड़ा मतलब आम भाशा च आखचै तां मददगार होंदा ऐ, एह् कम्म करी दित्ता। एह् उस पल गी में सुनना चाह्न्नां। सर, असल च साढ़ी इक परोआरिक दोस्त न प्रिया जी, उ'नें अपने अंग दान कीते हे। उं'दे थमां बी असेंगी प्रेरणा मिली। तां उस बेल्लै ते असेंगी लग्गा जे शरीर जेह्ड़ा एह् पंज तत्वें च विलीन होई जाग। जिसलै कोई बिछड़ी जंदा ऐ, चली जंदा ऐ, तां ओह्दे शरीर गी जलाई दित्ता जंदा ऐ जां दबाई दित्ता जंदा ऐ। पर जेकर ओह्दे अंग कुसै दे कम्म आई जान, तां एह् भले दा कम्म ऐ। ते उस बेल्लै असेंगी होर गर्व मसूस होआ जिसलै डाक्टरें एह् दस्सेआ जे तुं'दी धीऽ भारत दी सभनें शा घट्ट उमरी दी डोनर बनी ऐ, जेह्दे अंग कामयाबी कन्नै ट्रांसप्लांट होए, तां साढ़ा सिर गर्व कन्नै उच्चा होई गेआ जे जेह्ड़ा नांऽ अस अपने माता-पिता हुंदा इस उमर तगर नेईं करी सके, इक लौह्का जनेहा बच्चा आइयै इन्ने दिनें च साढ़ा नांऽ उच्चा करी गेआ। तां एह्दे शा होर बड्डी गल्ल एह् जे अज्ज तुं'दे कन्नै गल्ल होआ करदी ऐ इस विशे पर। अस गर्व मसूस करै करने आं। सुखबीर जी, अज्ज तुं'दी धीऽ दा छड़ा इक अंग जींदा ऐ, ऐसा नेईं ऐ। तुं'दी धीऽ मनुक्खता दी अमर गाथा दी अमर जात्री बनी गेई ऐ। अपने शरीर दे अंश दे राहें ओह् अज्ज बी मौजूद ऐ। इस नेक कम्मै आस्तै में तुं'दी, तुं'दी श्रीमती जी हुंदी, तुं'दे परोआर दी सराह्ना करना। धन्नवाद सर। साथियो, अंगदान लेई सभनें शा बड्डा जज्बा इ'यै होंदा ऐ जे जंदे-जंदे बी कुसै दा भला होई जा, कुसै दा जीवन बची जा। जेह्ड़े लोक अंगदान दा इंतजार करदे न, ओह् जानदे न जे इंतजार दा इक-इक पल गुजारना किन्ना औखा होंदा ऐ। ते नेह् च जिसलै कोई अंगदान जां देह दान करने आह्ला मिली जंदा ऐ, तां ओह्दे च ईश्वर दा सरूप गै नजरी औंदा ऐ। झारखंड दी रौह्ने आह्ली स्नेहलता चौधरी जी बी ऐसी गै हियां, जि'नें ईश्वर बनियै दूएं गी जिंदगी दित्ती। 63 ब'रें दियां स्नेहलता चौधरी जी अपना दिल, गुर्दा ते कलेजा दान करियै गेइयां। अज्ज मन की बात च उं'दे पुत्तर, भ्राऽ अभिजीत चौधरी जी साढ़े कन्नै न। आओ, उं'दे शा सुनने आं। अभिजीत जी, नमस्कार। प्रणाम सर। अभिजीत जी, तुस इक ऐसी माता दे पुत्तर ओ जि'नें तुसेंगी जन्म देइयै इक चाल्ली कन्नै जीवन ते दित्ता गै, पर होर जेह्ड़ियां अपनी मौती परैंत बी तुं'दी माता होर केईं लोकें गी जीवन देइयै गेइयां। इक पुत्तर दे नाते अभिजीत, तुस पक्क गै गर्व मसूस करदे होगे। हां जी सर। तुस अपनी माता जी हुंदे बारे च बिंद दस्सो, केह्ड़े हालात च अंगदान दा फैसला लैता गेआ? मेरी माता जी सराईकेला नांऽ दा इक लौह्का जनेहा ग्रांऽ ऐ झारखंड च, उत्थै मेरे माता-पिता दौनें रौंह्दे हे। एह् पिछले 25 ब'रें थमां लगातार बडले दी सैर करदे हे ते अपनी आदत दे मताबक बडलै 4 बजे अपनी मार्निंग वाक आस्तै निकलियां हियां। उस बेल्लै इक मोटरसाइकल आह्ले ने इ'नेंगी पिच्छेआ धक्का मारेआ ते ओह् उस बेल्लै डिग्गी गेइयां, जिस करी उ'नेंगी सिरै पर बड़ी मती सट्ट लग्गी। तुरत अस लोक उ'नेंगी सदर अस्पताल सराईकेला लेई गे, जित्थै डाक्टर साह्ब होरें उं'दी मरहम पट्टी कीती, पर खून बड़ा निकला करदा हा ते उ'नेंगी कोई होश नेईं हा। तुरत अस लोक उ'नेंगी टाटा मेन अस्पताल लेइयै चली गे। उत्थै उं'दी सर्जरी होई। 48 घैंटे दे ऑब्जर्वेशन दे बाद डाक्टर साह्ब होरें बोलेआ जे उत्थुआं चांस बड़े घट्ट न। फ्ही अस उ'नेंगी ब्हाई रस्तेआ एम्स दिल्ली लेइयै आए अस लोक। उत्थै उं'दा इलाज होआ तकरीबन 7-8 दिन। ओह्दे परैंत हालत ठीक ही, इकदम उं'दा ब्लड प्रैशर बड़ा डिग्गी गेआ। ओह्दे परैंत पता लग्गा जे उं'दा दमाग कम्म करना बंद होई गेआ ऐ। उसलै फ्ही डाक्टर साह्ब असेंगी प्रोटोकाल दे कन्नै जानकारी देआ करदे हे अंगदान दे बारे च। अस अपने पिता जी गी शायद एह् नेईं दस्सी सकदे जे अंगदान किस्म दी बी कोई चीज होंदी ऐ, की जे असेंगी लग्गा ओह् उस गल्ल गी जज़ब नेईं करी पाङन। तां उं'दे दमाग थमां अस एह् कड्ढना चांह्दे हे जे नेहा किश चला करदा ऐ। जि'यां गै असें उ'नेंगी बोलेआ जे अंगदान दियां गल्लां चलै करदियां न, उसलै उ'नें एह् बोलेआ जे नेईं, नेईं, एह् माता हुंदा बड़ा मन हा ते असें एह् करना ऐ। अस बड़े निराश हे उस समें तगर, जिसलै तगर असेंगी एह् पता चलेआ हा जे माता होर नेईं बची सकङन। पर जि'यां गै एह् अंगदान आह्ली चर्चा चालू होई, ओह् निराशा इक बड़ी गै सकारात्मक बक्खी चली गेई ते अस बड़े खरे इक सकारात्मक म्हौल च आई गे। उसगी करदे-करदे फ्ही असें लोकें दी रातीं 8 बजे काउंसलिंग होई। दूए दिन असें लोकें अंगदान कीता। एह्दे च माता हुंदी इक सोच बड़ी बड्डी ही जे पैह्ले गै छड़ी नेत्रदान ते इ'नें चीजें च, समाजी गतिविधियें च ओह् बड़ियां सक्रिय हियां। शायद इस्सै सोच गी लेइयै एह् इन्नी बड्डी चीज अस लोक करी सके। ते मेरे पिता जी हुंदा जेह्ड़ा फैसला हा इस चीज दे बारे च, इस करी एह् चीज होई सकी। किन्ने लोकें गी कम्म आया अंग? इं'दा दिल, द'ऊं गुर्दे, जिगर ते दौनें अक्खां, एह् दान होआ हा। तां चार लोकें दी जान ते द'ऊं जनें गी अक्खीं मिलियां न। अभिजीत जी, तुं'दे पिता जी ते माता जी दौनें नमन दे हकदार न। में उ'नेंगी प्रणाम करना। ते तुं'दे पिता जी होरें इन्ने बड्डे फैसले च तुं'दे परोआर दे लोकें दा नेतृत्व कीता। एह् वाकई बड़ा गै प्रेरणा देने आह्ला ऐ। ते में मन्नना जे मां ते मां गै होंदी ऐ। मां इक अपने आपै च प्रेरणा बी होंदी ऐ। पर मां जेह्ड़ी परंपरां छोड़ियै जंदियां न, ओह् पीढ़ी दर पीढ़ी इक बड़ी बड्डी ताकत बनी जंदियां न। अंगदान लेई तुं'दी माता जी हुंदी प्रेरणा अज्ज पूरे मुल्ख तगर पुज्जा करदी ऐ। में तुं'दे इस पवित्र कम्म ते म्हान कम्मै लेई तुं'दे पूरे परोआर गी मती-मती बधाई दिन्ना। अभिजीत जी, धन्नवाद जी, ते अपने पिता जी होरें गी साढ़ा प्रणाम पक्क गै पुजाई देओ। जरूर, जरूर, धन्नवाद। साथियो, 39 दिनें दी अबाबत कौर होऐ जां 63 ब'रें दियां स्नेहलता चौधरी, इं'दे नेह् दानवीर असेंगी जीवन दा म्हत्तव समझाइयै जंदे न। साढ़े मुल्ख च अज्ज बड़ी मती गिनतरी च नेह् लोड़मंद न, जेह्ड़े तंदरुस्त जीवन दी मेदै च कुसै अंग दान करने आह्ले दा इंतजार करा करदे न। मिगी संदोख ऐ जे अंगदान गी सौखा बनाने ते प्रोत्साहित करने लेई पूरे मुल्ख च इक्कै नेही पालिसी पर बी कम्म होआ करदा ऐ। इस दिशा च राज्यें दे डोमिसाइल दी शर्त गी हटाने दा फैसला बी लैता गेआ ऐ, यानी हून मुल्ख दे कुसै बी राज्य च जाइयै मरीज अंग हासल करने लेई रजिस्टर करोआई सकोग। सरकार ने अंगदान लेई 65 ब'रें थमां घट्ट उमरी दी आयु सीमा गी बी खत्म करने दा फैसला लैता ऐ। इ'नें जतनें बश्कार मेरी देशवासियें थमां गुजारिश ऐ जे अंगदान मती कोला मती गिनतरी च अग्गें आओ। तुं'दा इक फैसला केईं लोकें दी जिंदगी बचाई सकदा ऐ, जिंदगी बनाई सकदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, एह् नरातें दा समें ऐ। शक्ति दी उपासना दा समें ऐ। अज्ज भारत दी जेह्ड़ी समर्थ नमें सिरेआ निखरियै सामनै आवा करदी ऐ, ओह्दे च बड़ी बड्डी भूमिका साढ़ी नारी शक्ति दी ऐ। हाल फिलहाल नेही किन्नी गै मिसालां साढ़े सामनै आइयां न। तुसें सोशल मीडिया पर एशिया दी पैह्ली महिला लोको पायलट सुरेखा यादव जी होरें गी पक्क गै दिक्खेआ होग। सुरेखा जी इक होर कीर्तिमान बनांदे होई वंदे भारत एक्सप्रेस दी बी पैह्ली महिला लोको पायलट बनी गेइयां न। इस्सै म्हीनै प्रोड्यूसर गुनीत मोंगा ते डायरैक्टर कार्तिकी गोंजाल्विस हुंदी दस्तावेजी फिल्म एलिफेंट विस्परर्स ने ऑस्कर जित्तियै मुल्ख दा नांऽ रोशन कीता ऐ। मुल्ख लेई इक होर उपलब्धि भाभा एटॉमिक रिसर्च सेंटर दी वैज्ञानिक भैन ज्योतिर्मयी मोहंती जी होरें बी हासल कीती ऐ। ज्योतिर्मयी जी होरें गी केमिस्ट्री ते केमिकल इंजीनियरिंग दे खेतर च IUPAC दा विशेष अवार्ड मिलेआ ऐ। इस ब'रे दी शुरुआत च गै भारत दी अंडर 19 महिला क्रिकेट टीम नै T20 world cup जित्तियै नमां इतिहास रचेआ। जेकर तुस राजनीति आह्ली बक्खी दिखगे, तां इक नमीं शुरुआत नागालैंड च होई ऐ। नागालैंड च 75 ब'रें च पैह्ली बारी द'ऊं महिला विधायक जित्तियै विधान सभा पुज्जियां न। इंदे चा इक गी नागालैंड सरकार च मंत्री बी बनाया गेआ ऐ, यानी राज्य दे लोकें गी पैह्ली बारी इक महिला मंत्री बी मिलियां न। साथियो, किश दिनें पैह्ले मेरी मलाटी ओकड़ी जांबाज धियें कन्नै बी होई, जेह्ड़ियां तुर्किये च विनाशकारी भुंचाल दे बाद उत्थुआं दे लोकें दी मदाद लेई गेइयां हियां। एह् सब्भै NDRF दे दस्ते च शामल हियां। उंदी दलेरी ते कुशलता दी पूरी दुनिया च सराह्ना होआ करदी ऐ। भारत नै UN mission दे तैह्त शांति सेना च वुमेन ओनली पलटन दी बी तैनाती कीती ऐ। अज्ज देसै दियां धियां साढ़ी त्रौनें सेनाएं च अपने शौर्य दा झंडा बुलंद करा करदियां न। ग्रुप कैप्टन शालिजा धामी कॉम्बैट यूनिट च कमांड अपॉइंटमेंट हासल करने आह्ली पैह्ली महिला वायुसेना अधिकारी बनियां न। उंदे कोल करीब 3000 घैंटें दा ज्हाज डुआने दा तजुर्बा ऐ। इस्सै चाल्ली भारती सेना दी जांबाज कैप्टन शिवा चौहान सियाचिन च तैनात होने आह्ली पैह्ली महिला अधिकारी बनियां न। सियाचिन च जित्थै पारा मनफी 60 डिग्री तगर चली जंदा ऐ, उत्थै शिवा 3 म्हीनें लेई तैनात रौह्ङन। साथियो, एह् सूची इन्नी लम्मी ऐ जे इत्थै सभनें दी चर्चा करना बी औखा ऐ। ऐसी सब्भै महिलां, साढ़ी धियां, अज्ज भारत ते भारत दे सुखने गी ऊर्जा देआ करदियां न। नारी शक्ति दी एह् ऊर्जा गै विकसित भारत दी प्राणवायु ऐ। मेरे प्यारे देशवासियो, इ'नें दिनें पूरी दुनिया च स्वच्छ ऊर्जा, नवीकरणीय ऊर्जा दी बड़ी गल्ल होआ करदी ऐ। में जिसलै दुनिया दे लोकें कन्नै मिलना, तां ओह् इस खेतर च भारत दी बेमिसाल कामयाबी दी पक्क गै चर्चा करदे न। खास करियै भारत सौर ऊर्जा दे खेतर च जिस तेजी कन्नै अग्गें बधा करदा ऐ, ओह् अपने आपै च इक बड्डी उपलब्धि ऐ। भारत दे लोक ते सदियें थमां सूरज कन्नै विशेष रूप कन्नै सरबंध रखदे न। साढ़े इत्थै सूरज दी शक्ति गी लेइयै जेह्ड़ी वैज्ञानिक समझ रेही ऐ, सूरज दी उपासना दी जेह्ड़ियां परंपरां रेहियां न, ओह् होरनें थाह्रें पर घट्ट गै दिक्खने गी थ्होंदियां न। मिगी खुशी ऐ जे अज्ज हर देशवासी सौर ऊर्जा दा म्हत्तव बी समझा करदा ऐ ते स्वच्छ ऊर्जा च अपना योगदान बी देना चांह्दा ऐ। सबका प्रयास दा इ'यै जज्बा अज्ज भारत दे सोलर मिशन गी अग्गें बधा करदा ऐ। महाराष्ट्र दे पुणे च ऐसी गै इक बेहतरीन कोशश ने मेरा ध्यान अपनी बक्खी खिच्चेआ ऐ। इत्थै MSR olive housing society दे लोकें तैऽ कीता जे ओह् सोसाइटी च पीने दे पानी, लिफ्ट ते लाइट जनेही सामूहिक इस्तेमाल दियां चीजां हून सौर ऊर्जा कन्नै गै चलाङन। एह्दे परैंत इस सोसाइटी च सभनें मिलियै सोलर पैनल लगवाए। अज्ज इ'नें सोलर पैनलें दे राहें हर ब'रे करीब 90,000 किलोवाट घैंटे बिजली पैदा होआ करदी ऐ। एह्दे कन्नै हर म्हीने लगभग 40,000 रपें दी बचत होआ करदी ऐ। इस बचत दा लाह् सोसाइटी दे सभनें लोकें गी होआ करदा ऐ। साथियो, पुणे आह्ला लेखा गै दमन दीव च जेह्ड़ा दीव ऐ, जेह्ड़ा इक बक्खरा जिला ऐ, उत्थूं दे लोकें बी इक अनोखा कम्म करियै दस्सेआ ऐ। तुस जानदे गै होगे जे दीव सोमनाथ दे कोल ऐ। दीव भारत दा पैह्ला ऐसा जिला बनेआ ऐ जेह्ड़ा दिन दे बेल्लै सभनें जरूरतें लेई 100% स्वच्छ ऊर्जा दा इस्तेमाल करा करदा ऐ। दीव दी इस कामयाबी दा मंत्र बी सभनें दा प्रयास गै ऐ। कदें इत्थें बिजली उत्पादन आस्तै संसाधनें दी चुनौती ही, लोकें इस चनौती दे हल लेई सौर ऊर्जा गी चुनेआ। इत्थै बंजर जिमीं ते केईं इमारतें उप्पर सोलर पैनल लाए गे। इ'नें पैनलें कन्नै दीव च दिन दे समें जिन्नी बिजली दी लोड़ होंदी ऐ, ओह्दे शा मती बिजली पैदा होआ करदी ऐ। इस सोलर प्रोजैक्ट कन्नै बिजली खरीद उप्पर खर्च होने आह्ले करीब 52 करोड़ रपेऽ बी बचे न। एह्दे कन्नै पर्यावरण दी बी बड़ी हिफाजत होई ऐ। साथियो, पुणे ते दीव, उ'नें जो करी दस्सेआ ऐ, नेह् जतन मुल्ख भरै च केईं होर थाह्रें पर बी होआ करदे न। इं'दे शा पता लगदा ऐ जे पर्यावरण ते कुदरत गी लेइयै अस भारती किन्ने संवेदनशील आं ते साढ़ा मुल्ख किस चाल्ली भविक्ख दी पीढ़ी लेई बड़ा जागृत ऐ। में इस चाल्ली दे सभनें जतनें दी दिलै कन्नै सराह्ना करना। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े मुल्ख च समें दे कन्नै हालात दे मुजब नेकां परंपरां विकसित होंदियां न। इ'यै परंपरां साढ़ी संस्कृति दी समर्थ बधांदियां न ते उसी नित नमीं प्राण शक्ति बी दिंदियां न। किश म्हीने पैह्ले ऐसी गै इक परंपरा शुरू होई काशी च। काशी तमिल संगमम दे दरान काशी ते तमिल खेतर दे मझाटै सदियें थमां चलदे आवा करदे ऐतिहासिक ते सांस्कृतिक सरबंधें दा जश्न मनाया गेआ। एक भारत, श्रेष्ठ भारत दी भावना साढ़े मुल्ख गी मजबूती दिंदी ऐ। अस जिसलै इक दूए दे बारे च जानने आं, सिक्खने आं, तां एकता दी एह् भावना होर गैह्री होंदी ऐ। एकता दे इस्सै जज्बे दे कन्नै अगले म्हीने गुजरात दे बक्ख-बक्ख हिस्सें च सौराष्ट्र तमिल संगमम होन जा करदा ऐ। सौराष्ट्र तमिल संगमम 17 थमां 30 अप्रैल तगर चलग। मन की बात दे किश श्रोता पक्क गै सोचा करदे होङन जे गुजरात दे सौराष्ट्र दा तमिलनाडु कन्नै केह् सरबंध ऐ। दरअसल, सदियें पैह्ले सौराष्ट्र दे नेकां लोक तमिलनाडु दे बक्ख-बक्ख हिस्सें च बस्सी गे हे। एह् लोक अज्ज बी सौराष्ट्री तमिल दे नांऽ कन्नै जाने जंदे न। उं'दे खान-पान, रैह्न-सैह्न, समाजी संस्कारें च अज्ज बी किश-किश सौराष्ट्र दी झलक थ्होई जंदी ऐ। मिगी इस आयोजन गी लेइयै तमिलनाडु थमां बड़े सारे लोकें सराह्ना भरोची चिट्ठियां लिखियां न। मदुरै च रौह्ने आह्ले जयचंद्रन जी होरें इक बड़ी गै भावुक गल्ल लिखी ऐ। उ'नें आखेआ ऐ जे 1000 ब'रे परैंत पैह्ली बारी कुसै ने सौराष्ट्र तमिल दे इ'नें रिश्तें दे बारे च सोचेआ ऐ। सौराष्ट्र थमां तमिलनाडु आइयै बसे दे लोकें गी पुच्छेआ ऐ। जयचंद्रन जी हुंदी गल्लां ज्हारें तमिल भ्राऽ-भैनें दी अभिव्यक्ति न। साथियो, मन की बात दे श्रोताएं गी में असम कन्नै जुड़ी दी इक खबर दे बारे च दस्सना चाह्न्नां। एह् बी एक भारत श्रेष्ठ भारत दी भावना गी मजबूत करदी ऐ। तुस सब्भै जानदे ओ जे अस वीर लासित बोरफुकन जी हुंदी 400मीं जयंती मना करने आं। वीर लासित बोरफुकन होरें अत्याचारी मुगल सल्तनत दे हत्थें थमां गुवाहाटी गी आजाद करोआया हा। अज्ज मुल्ख इस महान योद्धा दी अदम्य दलेरी कन्नै वाकफ होआ करदा ऐ। किश दिन पैह्ले लासित बोरफुकन हुंदे जीवन पर आधारित निबंध लेखन दा इक अभियान चलाया गेआ हा। तुसें गी एह् जानियै हैरानगी होग जे एह्दे लेई करीब 45 लक्ख लोकें निबंध भेजे। तुसें गी एह् जानियै बी खुशी होग जे हून एह् इक गिनीज रिकार्ड बनी चुके दा ऐ। ते सभनें शा बड्डी गल्ल ऐ, ते जेह्ड़ी मती खुशी दी गल्ल एह् ऐ जे वीर लासित बोरफुकन हुंदे पर एह् जेह्ड़े निबंध लिखे गे न, ओह्दे च करीब-करीब 23 बक्ख-बक्ख भाशाएं च लिखेआ गेआ ऐ ते लोकें भेजेआ ऐ। इं'दे च असमिया भाशा दे अलावा हिंदी, अंग्रेजी, बांग्ला, बोडो, नेपाली, संस्कृत, संथाली जनेही भाशाएं च लोकें निबंध भेजे न। में इस जतन दा हिस्सा बने दे सभनें लोकें दी दिलै कन्नै सराह्ना करना। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै कश्मीर जां श्रीनगर दी गल्ल होंदी ऐ, तां सभनें शा पैह्ले साढ़े सामनै ओह्दी वादियां ते डल झील दी तस्वीर औंदी ऐ। साढ़े चा हर कोई डल झील दे नज़ारें दा लुत्फ ठुआना चांह्दा ऐ, पर डल झील च इक होर गल्ल खास ऐ। डल झील अपने सोआदले लोटस स्टैम, कमल दे तने जां कमल ककड़ी लेई बी जानी जंदी ऐ। कमल दे तनें गी मुल्ख च बक्ख-बक्ख जगह बक्खरे-बक्खरे नांऽ कन्नै जानदे न। कश्मीर च इ'नेंगी नादरू आखदे न। कश्मीर दे नादरू दी मंग लगातार बधा करदी ऐ। इस मंग गी दिखदे होई डल झील च नादरू दी खेती करने आह्ले करसानें इक एफपीओ बनाया ऐ। इस एफपीओ च करीब 250 करसान शामल होए न। अज्ज एह् करसान अपने नादरू गी बदेशें तगर भेजन लगी पेदे न। हुनै किश समें पैह्ले गै इ'नें करसानें द'ऊं खेप यूएई भेजियां न। एह् कामयाबी कश्मीर दा नांऽ ते करा गै करदी ऐ, कन्नै गै एह्दे कन्नै सैकड़े करसानें दी औंदन बी बधी ऐ। साथियो, कश्मीर दे लोकें दा कृषि कन्नै गै जुड़े दा नेहा गै इक होर जतन इ'नें दिनें अपनी कामयाबी दी खुशबू फैला करदा ऐ। तुस सोचा करदे होगे जे में कामयाबी दी खुशबू की बोल्ला करना? गल्ल है गै खुशबू दी, सुगंध दी गै ते गल्ल ऐ। दरअसल, जम्मू कश्मीर दे डोडा जिले च इक कस्बा ऐ भद्रवाह। इत्थें दे करसान द्हाकें थमां मक्क दी पारंपरिक खेती करदे आवा करदे न, पर किश करसानें किश बक्खरा करने दी सोची। उ'नें फ्लोरीकल्चर यानी फुल्लें दी खेती दा रुख कीता। अज्ज इत्थें दे करीब 2500 करसान लैवेंडर दी खेती करा करदे न। इ'नेंगी केंद्र सरकार दे एरोमा मिशन राहें मदाद बी मिली ऐ। इस नमीं खेती ने करसानें दी औंदन च बड़ा इजाफा कीता ऐ ते अज्ज लैवेंडर दे कन्नो-कन्नी इंदी कामयाबी दी खुशबू बी दूरै-दूरै तगर फैला करदी ऐ। साथियो, जिसलै कश्मीर दी गल्ल होऐ, कमल दी गल्ल होऐ, फुल्ल दी गल्ल होऐ, खुशबू दी गल्ल होऐ, तां कमल दे फुल्ल पर विराजमान रौह्ने आह्ली मां शारदा हुंदा चेता औना बड़ा स्वाभाविक ऐ। किश दिन पैह्ले गै कुपवाड़ा च मां शारदा हुंदा भव्य मंदर लोकें गी समर्पित कीता गेआ ऐ। एह् मंदर उस्सै रस्ते पर बने दा ऐ जित्थुआं कदें शारदा पीठ दे दर्शनें लेई जंदे होंदे हे। मकामी लोकें इस मंदरै दे निर्माण च बड़ी मदाद कीती ऐ। में जम्मू कश्मीर दे लोकें गी इस शुभ कम्मै लेई मती-मती बधाई दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, इस बारी मन की बात च बस इन्ना गै। अगली बारी तुं'दे कन्नै मन की बात दे 100वें एपिसोड च मलाटी होग। तुस सब्भै अपने सुझाऽ पक्क गै भेजेओ। मार्च दे इस म्हीने च अस होली थमां लेइयै नरातें तगर केईं पर्व ते ध्यारें च रुज्झे दे रेह् आं। रमजान दा पवित्र म्हीना बी शुरू होई गेदा ऐ। अगले किश दिनें च श्री रामनौमी दा महापर्व बी औने आह्ला ऐ। एह्दे परैंत महावीर जयंती, गुड फ्राइडे ते ईस्टर बी औङन। अप्रैल दे म्हीने च अस भारत दी द'ऊं महान विभूतियें दी जयंती बी मनान्ने आं। एह् द'ऊं महापुरुष न महात्मा ज्योतिबा फुले ते बाबा साहेब अंबेडकर। इ'नें दौनें गै महापुरुषें समाज च फर्कोफर्की मटाने लेई बेमिसाल योगदान दित्ता। अज्ज अजादी दे अमृतकाल च असेंगी ऐसी महान विभूतियें थमां सिक्खने ते लगातार प्रेरणा लैने दी लोड़ ऐ। असें अपनी जिम्मेदारियें गी सभनें शा अग्गें रक्खना ऐ। साथियो, इस समें किश थाह्रें पर कोरोना बी बधा करदा ऐ, इस करियै तुसें सभनें एहतियात बरतनी ऐ, साफ सफाई दा बी ध्यान रक्खना ऐ। अगले म्हीने मन की बात दे 100वें एपिसोड च अस लोक फ्ही मिलगे। उसले तगर लेई मिगी इजाजत देओ। धन्नवाद। नमस्कार।